मनीष मोबाइल डीजे हरदोइया मीठी मुसाफिर खाना। मनीष मोबाइल डीजे हरदोइया मुसाफिर खाना। जब सेल्फी ले के कहानी तले हनी नए राजानी किसे बड़ी बहु चटबानी बलमुआ मोबाइल चलावे न जावे ठीक से। जब सेल्फी ले के कहानी तले हनी नए राजानी किसे बड़ी बहु चटबानी बलम जी मोबाइल चलावे न जावे ठीक से। कान खोल के सुन ली अब की करब ना कि देरी यार देरी बलम एगो रील बना देना बलम एगो रील बना लेना जनवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जनवा धारे के बेरिया। चालू के कैमरा पिया ब्यूटी प्लस वाला पूरा सूट करी हा बंदा करी है के तनहाला। चालू के कैमरा पिया ब्यूटी प्लस वाला पूरा सूट करी हा बंदा करी है के तनहाला। बलम एगो रील बना लेना बलम एगो रील बना लेना जनवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जनवा धारे के बेरिया। बोलबम के गीत से टकली हाखे सारी के रही चिन्हासी एगो बाबा के दुआरी के। बोलबम के भजन से टकली हाखे सारी के रही चिन्हासी अजित बाबा के दुआरी के। केहू बीच में आवे लागी वीडियो के बेरिया बेरिया बलम एगो रील बना लेना बलम एगो रील बना लेना जनवा धारे के बेरिया बलम एगो रील बना लेना जनवा धारे के बेरिया। मनीष मोबाइल डीजे हरदोइया मुसाफिर खाना।